अल्हम्दुलिल्लाह अज़्ज़ वजल ज़ी क़ददुल हराम जो महीनो असांजे विच में मौजूदु आहे। वॾो ई मुबारक ऐं मुक़दस महीनो आहे ऐं वॾो ई हुरमत वारो महीनो आहे। हिकु अहिड़ो अमल अर्ज़ु करणु लॻो आहियां नाज़रीन जेको ज़ी क़ददुल हराम जे आख़िरी ॾींहंनि में कयो वेंदो आहे। 27, 28, 29, 30 तारीख़ जेके आख़िरी ॾींहं आहिनि उन्हनि में हिकु अमल करणो आहे ऐं हीअ अमल अहिड़ो आहे जो अल्लाह जी रहमत सां अवां जूं जाइज़ हाजतूं पूरियूं थी वेंदियूं, अवां जूं जाइज़ मुरादूं पूरियूं थी वेंदियूं। जेकॾहिं अवां जे दिलि में ख़्वाहिश आहे, काई तमन्ना आहे, अवां जो कोई जाइज़ मक़सदु आहे जेको पूरो न थी रहियो आहे त हिन मुबारक महीने में ही अमल लाज़मी करियो। पहिरियों भली अवां चाहियो त नमाज़ चाश्त अदा करियो ऐं चाश्त खां बाद में 2 रकातूं नमाज़ नफ़िल पढ़ो ऐं हिन तरह पढ़ो त हर रकात में सूरह फातिहा खां बाद में 3 दफ़ा सूरह क़द्र इन्ना अंज़लनाहु फ़ी लैलतिल क़द्र, ही पहिरीं रकात में भी सूरह फातिहा खां बाद में 3 दफ़ा, इन तरह ॿी रकात में भी सूरह फातिहा खां बाद में 3 दफ़ा सूरह क़द्र पढ़णी आहे। जॾहिं ही 2 रकातूं मुकमल थी वञनि त उन खां बाद में 11 दफ़ा दुरूद पाक ऐं 11 दफ़ा सूरह फातिहा पढ़णी आहे। उहे सजदो करे सजदे जी हालत में ही दुआ करणी आहे ऐं यादि रखिजो सजदे जी हालत में कयूं वेंदड़ दुआऊं भी क़बूल थींदियूं आहिनि। त सजदे में वञी करे ख़ूब रोई करे पंहिंजे जाइज़ मक़सदनि जे हासिल करण जे लाइ, जाइज़ हाजतुनि जे लाइ रोई करे दुआ घुरो। इंशाअल्लाहुल करीम अल्लाह जी रहमत सां अवां जूं जाइज़ मुरादूं, जाइज़ हाजतूं, अवां जूं इल्तिजाऊं, अवां जूं तमन्नाऊं इंशाअल्लाहुल करीम पूरियूं थी वेंदियूं।